आकाशवाणी। खबरां नाट्यपाल सिंह कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे उंदे त्रिये शासनकाल दौरान बी भारत खित्ते दी शांति, खुशहाली ते प्रगति लेई कम्म करना जारी रक्खोग। सिक्किम क्रांतिकारी मोर्चा दे नेता प्रेम सिंह तमांग होर अज्ज सिक्किम दे मुक्खमंत्री दे तौरा उप्पर सगंध चुकङन। भारती जनता पार्टी ने केंद्री मंत्री राजनाथ सिंह ते भूपेंद्र यादव होरें गी ओडिशा च विधानमंडल पार्टी दा नेता चुनने लेई केंद्री निगरान नियुक्त कीता ऐ। रियासी जिले च इक मुश्तबा आतंकी हमले मगरा यात्री बस दे डूंगी खाई च रुलकी जाने कारण 10 जनें दी मौत होई गेई, जदकि 33 जने घायल होई गे। यूरोपी संसद वोट च अपने प्रतिद्वंदी नेशनल रैली दे मैरीन ली पेन दी बड्डी जित्त गी दिखदे होई फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन होरें समें थमां पैह्ले संसदीय चुनां करोआने दी घोशना करी दित्ती ऐ। ते मर्दे दे आईसीसी टी20 विश्व कप च जंदी रातीं न्यूयार्क दे नसाउ काउंटी अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम च खेढे गे मैचै च भारत ने पाकिस्तान गी 6 रनें कन्नै हराई दित्ता ऐ। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे उंदे त्रिये शासनकाल दौरान भारत खित्ते दी शांति, प्रगति ते खुशहाली लेई कम्म करना जारी रक्खोग। एह्दे लेई उ'नें लोकें-लोकें बश्कार डूंह्गे संपर्क ते सरबंधें दा आह्वान कीता। श्री मोदी होरें एह् गल्ल कल राष्ट्रपति भवन च अपने सगंध समारोह मगरा गुआंढी मुल्खें दे लीडरें कन्नै मलाटी दौरान आखी। सगंध समारोह च औने लेई सभनें नेताएं दा धन्नवाद करदे होई श्री मोदी होरें गुआंढी पैह्ले ते सागर दृष्टिकोण गी पैह्ल देने दी अपनी वचनबद्धता गी इक बारी फ्ही दोहराया। श्री मोदी हुंदे सगंध समारोह च मालदीव दे राष्ट्रपति मोहम्मद मुइज़ु, नेपाल दे प्रधानमंत्री पुष्प कमल दहल प्रचंड, श्रीलंका दे राष्ट्रपति रानिल विक्रमसिंघे, बंगलादेश दी प्रधानमंत्री शेख हसीना, मॉरिशस दे प्रधानमंत्री प्रविंद कुमार जुगनाथ, भूटान दे प्रधानमंत्री शेरिंग तोबगे ते सिक्किम दे उपराष्ट्रपति अहमद हफीफ होर मौजूद हे। सभनें लीडरें त्री बारी प्रधानमंत्री बनने उप्पर श्री मोदी होरें गी मुबारकबाद दित्ती। मगरा राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें कल रातीं राष्ट्रपति भवन च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे शपथ ग्रहण समारोह च हिस्सा लैने आह्ले गुआंढी मुल्खें दे लीडरें दे सम्मान च धाम दा आयोजन कीता। नमें गठित केंद्री मंत्रिमंडल दी पैह्ली बैठक अज्ज संझां होने दी मेद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते नमीं मंत्री परिषद ने कल सगंध चुक्की ही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें राष्ट्रपति भवन च श्री मोदी हुंदे कन्नै नमें मंत्री परिषद दे मिंबरें गी औह्दे ते राजदारी दी सगंध चकाई ही। सिक्किम क्रांतिकारी मोर्चा, एसकेएम, दे लीडर प्रेम सिंह तमांग होरें गी सिक्किम दे मुक्खमंत्री दे तौरा उप्पर अज्ज सगंध चकाई जाग। शपथ ग्रहण समारोह गंगटोक दे पलजोर स्टेडियम च संझां 4 बजे होग। राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य श्री तमांग ते उंदी मंत्री परिषद गी औह्दे ते राजदारी दी सगंध चुकाङन। श्री तमांग होर दूए कार्यकाल लेई सगंध लैङन। शपथ ग्रहण समारोह गी दिखदे होई गंगटोक नगर निगम इलाके दे अंदर सब्भै सरकारी ते निजी स्कूलें, कालेजें ते शैक्षणिक संस्थान अज्ज बंद रौह्ङन। इस फैसले दा मकसद इस इलाके च सुरक्षा बंदोबस्तें ते गड्डियें दी आवाजाही उप्पर रोक लाना ऐ। एसकेएम ने भारी बहुमत कन्नै सत्ता बरकरार रक्खी ते विधानसभा च 32 सीटें चा 31 सीटें उप्पर जित्त हासल कीती। भारती जनता पार्टी ने ओडिशा च विधायी पार्टी दे नेता गी चुनने लेई केंद्री मंत्री राजनाथ सिंह ते भूपेंद्र यादव होरें गी केंद्री निगरान दे तौरा उप्पर नियुक्त कीता ऐ। भारती जनता पार्टी ने इक बयान च आखेआ ऐ जे उंदे संसदीय बोर्ड ने इ'नें दौनें लीडरें गी राज्य च विधायी पार्टी दे नेता दे चुनां दी निगरानी करने लेई चुनेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। रियासी जिले दे तेरियाथ ग्रां कोल आतंकी हमले च श्रद्धालुएं गी लेइयै जा करदी इक बस डूंगी खाई च जाई पेई। इस हमले च 10 लोकें दी मौत होई गेई ते 33 होर घायल होई गे। बस शिवखोड़ी थमां कटरा जा करदी ही। एसएसपी रियासी मोहिता शर्मा होरें दस्सेआ जे बस दे ड्राइवर गी गोली लग्गी, जेह्दे मगरा ओह्दा गड्डी उप्परा नियंत्रण नेईं रेहा। घायलें गी नेड़े दे रियासी ते जम्मू दे अस्पतालें च इलाज लेई लेता गेआ ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें घटना पर दुख जताया। उ'नें श्रद्धालुएं गी लेइयै जा करदी बस उप्पर होए दे आतंकवादी हमले गी मनुक्खता प्रति अपराध दस्सेआ ते आखेआ जे इसदी सख्त लफ्जें च निंदेआ होनी लोड़चदी। राष्ट्रपति होरें घायलें दे तौले बहाल होने दी कामना कीती ते आखेआ जे मुल्ख पीड़ित परिवारें कन्नै मजबूती कन्नै खड़ोते दा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी हालात दी जानकारी लैती ते उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गी हालात उप्पर लगातार तक्क रक्खने लेई आखेआ। उ'नें घायलें गी लोड़चदी मैडिकल सहायता उपलब्ध करोआने लेई बी गलाया। केंद्री मंत्री अमित शाह होरें बी इस हमले दी निंदा कीती। उ'नें उपराज्यपाल ते पुलस महानिदेशक हुंदे कन्नै गल्लबात कीती ते घटना दी जानकारी लैती। शाह होरें आखेआ जे इस हमले च शामल लोकें गी बख्शेआ नेईं जाग। केंद्री मंत्री राजनाथ सिंह होरें इस हमले दी सख्त लफ्जें च निंदा कीती ते घायलें दे तौले नरोए होने दी कामना कीती ऐ। यूरोपी संसद वोट च अपनी प्रतिद्वंदी नैशनल रैली दे मैरीन ली पेन दी बड्डी जित्त गी दिखदे होई फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन होरें समें सवां पैह्ले चुनांऽ करोआने दी घोशणा करी दित्ती ऐ। एग्जिट पोल मुजब नैशनल रैली पार्टी गी 32% वोट थ्होए, जेह्ड़े मैक्रोन हुंदी रिनाइसेंस पार्टी गी थ्होए दे वोटें दे मकाबले दो गुणे न। संसद गी भंग करने दी घोशणा करदे होई श्री मैक्रोन होरें द'ऊं गेड़ें च मतदान दी घोशणा कीती ऐ, जेह्ड़े 30 जून ते 7 जुलाई गी करोआए जाङन। भारत दे मौसम विभाग ने गोवा, महाराष्ट्र ते कर्नाटक दे किश हिस्सें च भारी थमां मती भारी बरखा करी रेड अलर्ट जारी कीता ऐ। भारती मौसम विभाग ने इस मौसमी गड़बड़ी दी वजह मराठवाड़ा क्षेत्र उप्पर हेठले क्षोभ मंडलीय स्तर उप्पर चक्रवाती हलचल गी दस्सेआ ऐ। आईएमडी ने आखेआ जे अगले त्र'ऊं शा च'ऊं ध्याड़ें दौरान कर्नाटक, केरल, लक्षद्वीप ते आंध्र प्रदेश उप्पर गर्जना, बिजली ते तेज ब्हाऊ कन्नै हल्की थमां मती बरखा होग। अगले 6 ध्याड़ें दौरान उत्तर पूर्वी भारत ते पश्चिम बंगाल च एह् स्थिति बनी दी रौह्ङन। पूर्वी ते मध्य भारत च बी अगले च'ऊं दिनें दौरान बिहार, झारखंड, ओडिशा, मध्य प्रदेश ते छत्तीसगढ़ च बी इस चाल्ली दी स्थिति बनी दी रौह्ग। उ'आं पंजाब, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली, राजस्थान ते मध्य प्रदेश दे किश हिस्से च इस म्हीने दी 13 तरीक तगर गर्मी दा प्रकोप जारी रौह्ग। भारत ते पाकिस्तान बश्कार जंदी रातीं न्यूयार्क दे नसाउ काउंटी अंतर्राश्ट्री क्रिकेट स्टेडियम च खेडे गे मुकाबले च भारत ने पाकिस्तान उप्पर 6 विकेटें कन्नै आईसीसी मर्दें दे टी20 विश्व कप क्रिकेट च जबरदस्त जित्त हासल कीती ऐ। पैह्ले बल्लेबाजी करदे होई भारत दी टीम 19 ओवरें च 119 रन गै बनाई सकी। एह्दे मगरा जित्त लेई दित्ते गेदे लक्ष्य दा पीछा करदे होई पाकिस्तान दी टीम तयशुदा 20 ओवरें च 7 विकेटें दे नुकसान उप्पर 113 रन गै बनाई सकी। स्पेन दे कार्लोस अल्कराज ने अपना पैह्ला फ्रेंच ओपन दे मर्दें दे सिंगल्स खिताब गी जंदी रातीं पेरिस च जित्ती लैता ऐ। पुरुष एकल फाइनल च अल्कराज ने जर्मनी दे अलेक्जेंडर ज्वेरेव गी 6-3, 2-6, 5-7, 6-1, 6-2 कन्नै हराया। हून मुक्ख मुक्ख खबरां इक बारी फ्ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे उंदे त्रिये शासनकाल दौरान बी भारत खित्ते दी शांति, खुशहाली ते प्रगति लेई कम्म करना जारी रक्खोग। सिक्किम क्रांतिकारी मोर्चा दे नेता प्रेम सिंह तमांग होर अज्ज सिक्किम दे मुख्यमंत्री दे तौरा पर सगंध चुकङन। भारती जनता पार्टी ने केंद्री मंत्री राजनाथ सिंह ते भूपेंद्र यादव होरें गी ओडिशा च विधानमंडल पार्टी दा नेता चुनने लेई केंद्री निगरान नियुक्त कीता ऐ। रियासी जिले च इक मुश्तबा आतंकी हमले मगरा यात्री बस दे डूंगी खाई च रुलकी जाने कारण 10 जनें दी मौत होई गेई, जदकि 33 जने घायल होई गे। यूरोपी संसद वोट च अपने प्रतिद्वंदी नैशनल रैली दी मैरिन ली पेन दी बड्डी जित्त गी दिखदे होई फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन होरें समें सवां पैह्ले संसदीय चुनां करोआने दी घोशणा करी दित्ती ऐ ते मर्दें दे आईसीसी टी20 विश्व कप च जंदी रातीं न्यूयार्क दे नसाउ काउंटी अंतर्राश्ट्री क्रिकेट स्टेडियम च खेडे गे मैचै च भारत ने पाकिस्तान गी 6 रनें कन्नै हराई दित्ता ऐ। खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।